जन्मरे की पाप करी प्रभु हे जन्मरे मते भोगिबा को पड़ुछि प्रभु भोगिबा को पड़ुछि कि दुख प्रभु कि राजदंड हे प्रभु मते एते कष्ट पाई दौच प्रभु बिना दोषरे निर्दोष सरल प्रजा सनातन को माड़ मारी हाथ गोड़ बांधी ये निघंच जंगल रे फिंगी देवा को ये मिर्जापुर राजा देवराजा मते आदेश देले कि भूल थिला किछि भूल नथिला मोर भूलटा नथिला कंस जेमिति निजर मृत्यु को भय करी निज भौणी देवकीर सात गोटी शिशु कन्या को मारी देइथिला ठीक से परी ये मिर्जापुर राजा देवराज तारी राज्य रे जेते छुआ जन्म होती समस्त को मारी दे थाए बाबू समस्त को मारी दे थाए कारण से जड़े बंध्या राजा निसंतान राजा बाबू मोर भी गोटे पुओ थिला मोर भी गोटे पुओ थिला दिने राज दरबार रे मो पुअर जातक गणना करा जाइथिला जातक गणना करू करू राज पंडित चमकी पड़ी कहिथिले मो पुओ को आड़े ये मिर्जापुर राजा हबो ए कथाटा बाबू राजा देवराज को जमा हजम हो पारानी
ଜାଣିଛନ୍ତି ବାବୁ, ସିଏ ଜଣେ ନିଃସନ୍ତାନ ରାଜା ଥିଲେ। କାଳେ କିଏ ଏଇ ରାଜଗାଦି ପାଇବ ସେଇ ଭୟରେ ସମସ୍ତ ଶିଶୁଙ୍କ ଜାତକ ଗଣନା କରି ସେ ମାରି ଦେଇଥାଏ ବାବୁ। ମୋର ପୁଅକୁ ବି ମଧ୍ୟ ସିଏ ଘାତକ ଲଗାଇ ମା କୋଲର ଛୁଆକୁ ଚଢ଼େଇ ନେଇ ବାଘ ବୋରେ ଆହାର କରେଇଦେଲା ବାବୁ। ତା ମା ହାପୁଅ କହି କହି ନିଶ୍ୱାସ ହେଇ ମରିଗଲା ବାବୁ, ନିଶ୍ୱାସ ହେଇ ମରିଗଲା। ମୁଁ ହତଭାଗା ହେଇଗଲି, ମୁଁ ହତଭାଗା। ମୋ ସଂସାରଟା ଉଜୁଡ଼ି ଗଲା ଭଗବାନ। ମୁଁ କି ଅନ୍ୟାୟ କରିଥିଲି? ପିଲା ପାଇବା କ'ଣ ଭୁଲ ଥିଲା ମୋର? ପିଲା ପାଇବା କ'ଣ ମୋର ଭୁଲ ଥିଲା ଭଗବାନ? ଦଣ୍ଡ ମିଳିଲା, କୋଉ ଭରସାରେ ବଞ୍ଚିବି ଆଉ ମୁଁ? କ'ଣ ଅଛି ମୋ ପାଖରେ? ରାଧା, ରାଧା ତମେ ବି ମତେ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲ ରାଧା। ପୁଅ ଦୁଆ ମୋ କୋଳକୁ ଆରେ ବାପା। ପୁଅ ଦୁଆରେ ବାପା। ରାଧା ତମେ କାହିଁ ମତେ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲ? ମତେ ବି ନେଇଯାଅ ରାଧା। ପୁଅ ଆରେ ପୁଅ ନା ପୁଅ। ଧନ ତୋ ବାପା ଡାକୁଥିରେ ଧନ।
ବଞ୍ଚିବି ବଞ୍ଚିବି। देख रे देख गोटे मनीष आउ गोटे मनीष को मृत्यु दंड देइथिबा बेले आउ गोटे भिन्न मनीष आसी मते उद्धार करुछि रक्षा करुछि। मनीष माने अमनीष साजी केते केते बलात्कार धर्षण करी अन्याय करुछंती। बण मनीष ये बण मनीष भारी विश्वास आसरे देखिब आस आशा आशा देखिब आस बण मनीष हे भगवान मते आर जन्म रे एमिति मनीष न देई बरम एमिति गोटाए बण मनीष करिबे दे प्रभु
ମୁଁ ତୋ ପାଖରେ ଋଣୀ ହେଇଯିବି ନା। ଧିକ୍କାର ଏଇ ମଣିଷ, ଧିକ୍କାର ଏଇ ମଣିଷ ଜନ୍ମକୁ। ମତେ ଭଗବାନ ଠିକ୍ ଏମିତି ଗୋଟେ ବଣ ମଣିଷ କରିଦେ ପ୍ରଭୁ। ବଣ ମଣ କରୁଛି ମୋ ଛାତି କ'ଣ ହେଇଯାଉଛି, ମୋ ଛାତି କ'ଣ ହେଇଯାଉଛି। জীবনে মଣିষ হেলে মଣିষ সাজরে রাখা নির্দোষ কুমারে এই মଣିষ বঞ্চিবাকু মনায়ে ভাল মଣିষ এঠি মଣିষ খাউছি এঠি মଣିষ খাউছি মଣିষ খাউছি এঠি মଣିষ মଣିষ নোহ এ বণ মଣିষ মଣିষ ঘর এ বণ মଣିষ বণ মଣିষ দেখিবা বণ মଣିষ দেখিবা বণ মଣିষ দেখিবা বণ মଣିষ দেখিবা केड़े सुंदर एई मोर मिर्जापुर साम्राज्य। मागो ए मा तोरी कोଳରେ जन्म नहीं मु निजको निजे धन्य मन करुछि गुमा। तो विषय जेतिकी वर्णना करिबी सेतिकी कम हबा गो। तोरी बक्षरे केते प्रकारर धोलीबाली खेलिछि, जेते तोर झुंटी पड़िछि मा सेते थर तो मते प्रेमर सहित कुंडई रखिछु। एई गारे बड़ हेछि, एई गारे छोटरू बड़ हेली मा शेषकू एई मिर्जापुर राज्यर महाराज महानायक देवराज। सतरे बागो तोरी कोलरे जन्म नहीं निजकू निजे आज मु गर्वभर अनुभव करुछि गो। निजकू निजे धन्य मन करुछि। केड़े सुंदर मोर मिर्जापुर, केड़े सुंदर मोर मिर्जापुर। जालागी शुभुछि, जालागी शुभुछि, जालागी शुभुछि दश दिगे जयकार। केड़े सुंदर मोर मिर्जापुर, केड़े सुंदर मोर मिर्जापुर। माटीर महक रखिछि मोटेक जीवन धन्य मो आज देवराज। जीवन धन्य मो आज। माटीर महक
କଥା ପାଇଲି କଣ୍ଟା ହୁଏ ଫୁଲ ସେଜ କି ମଉଜ କଣ୍ଟା ହୁଏ ଫୁଲ ସେଜ ଶ୍ରୀକାନ୍ତ କୁମାର ରିପାନ୍ତ କୁମାର ରିପାନ୍ତ କୁମାର ଚରଣେ ଶରଣ ଜାନ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମୋର ମିର୍ଜାପୁର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମୋର ମିର୍ଜାପୁର ଜାନମେ ଶୁଭୁଛି ଜାନମେ ଶୁଭୁଛି ଦଶ ଦିଗେ ଜୟକାର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମୋର ମିର୍ଜାପୁର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମୋର ମିର୍ଜାପୁର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର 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 ମୋର ମିର୍ଜାପୁର ମାଗୋ ତୋଲିକୁ ତୋରି କୋଳରେ ବଢ଼ିଛି ତୋଲିକୁ ତୋରି କୋଳରେ ବଡ଼ ହେଲି ବା ହେଲେ କେଉଁ ଜନ୍ମରେ କି ପାପ କରିଥିଲି ଯେ এই সমস্ত জনপরজা কহতি পরোক্ষরে পরোক্ষরে সমস্তে কহতি এই রম দেখ ঘরে দেখ মহানায়ক মহারাজ দেবরাজ জড়ে বন্ধিয়া এই কথাটা শুনিলে মো ছাতিটা তরলি যাଉଛି কর্ণ দ্বয়ের রক্তস্রাব ହେଉଛି মতে বଞ୍ଚିବାକୁ ଜମାର ଇଚ୍ଛା ହଉନି କାହିଁକି ବା ମୋ ପ୍ରତି ଏତେ ବଡ଼ ଅନ୍ୟାୟ କାହିଁକି କଲ ଗୋ ମୋ ପ୍ରତି ଏତେ ବଡ଼ ଅନ୍ୟାୟ କାହିଁକି ନା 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 ଏ ମହାନାୟକ ମହାରାଜ କଦାପି କା ପୁରୁଷ ହୋଇପାରେ ନା ମୁଁ ଜଣେ ଅସଲ ମରଦ ମୁଁ ଜଣେ ଅସଲ ମରଦ ନା ନା ବର୍ତ୍ତମାନ ଚାଲିଯିବି ରାଣୀ ଅନ୍ତପୁରକୁ ଆଉ ମହାରାଣୀ ଦେବଯାନୀକୁ କହିଦେବି ସମସ୍ତ ବିଷୟର ଫଇସଲା ଆଜି କରିଦେବି ମୁଁ ଜଣେ ମରଦ ଅସଲି ମରଦ ଏଇ କଥାଟାକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଫଇସଲା କରିବି ରେ କିଏ ଅଛ ରେ କିଏ ଅଛ ଶୀଘ୍ର ନେଇକି ଆସ ଯଥା ଶୀଘ୍ର ନେଇକି ଆସ କିଏ ଅଛ ରେ କାଳ ବିଳମ୍ବ ନ କରି ଯଥା ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବି ରାଣୀ ଅନ୍ତପୁରକୁ
हे माँ करुणा मोही तुम पाद तले कोटि कोटि प्रणाम करुची माँ ए मिर्जापुर राज्यर देवजानी निजक निजे आजी गर्वित करी धन्य मन करुची माँ धन्य मन करुची धन्य मन करुची करुणामयी तू दयामयी ढाकी था देव जानीर मन कथा को जान कि माँ क्यों जन्म दोष करी क्यों जन्म पाप करी कहीं मो डाक को शुणिलनी माँ कहीं मते पुत्र टे देलनी तुम पाई केते ओषा व्रत करी पूजा आराधना करी मो डाक को कहीं शुणिलनी प्रभु तुम्हें मो डाक को शुण प्रभु तुम्हें मो डाक को शुण महारानी देवजानी स्वामी महारानी ए देवजानीर भूमिष्ठ प्रणाम ज्ञान कर हेले स्वामी फूल चंदन सहित महाप्रसाद ग्रहण कर नियंतु स्वामी बंद कर देवजानी तुम्हारा महाप्रसाद फूल चंदन दरकार नहीं महारानी देवजानी केवल मात्र तमरी पाई ए राजसर समस्ते कहती देख रे देख महाराज देवराज कुआड़े जड़े बंध्या तम केवल मात्र तमरी पाई ए बंध्या दोषरे बो आज नीति झुरुची निजी बंचुची महारानी आपण कौन कहते स्वामी आपण मादक सेवन करना तुम स्वामी मो पाप एत छलना कर कहीं स्वामी स्त्री पाखरे स्वामी एपरी कथा कहतुनि स्वामी ए महारानी आजिकाली मते बासी फूल रे जमारू पसंद नहीं मते सज फुटा फूल दरकार महारानी सज फुटा फूल दरकार कौन कहले स्वामी तमे जहाँ शुणिच ठीक शुणिच महारानी आपण पार्टी रे एपरी उपहास देवच कहीं स्वामी निज स्त्री को उपदेश दिंतुनि स्वामी उपहास ताहेले तमे मो पाई गोटाए सज फुटा फूलटा जोगाड़ करि पारिबनी ना स्वामी मु करि पारिबिनी स्वामी मु करि पारिबिनी ए महारानी
এইটা কদাপি হইপারিবনি। তমে তমে ମୋ ପାଇଁ ଗୋଟାଏ ସଜ ଫୁଟା ଫୁଲ ଯୋଗାଡ଼ କର ମହାରାଣୀ। ଆପଣ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ସ୍ୱାମୀ? କାହିଁକି ମୁଁ ସଜା ଫୁଟା ଫୁଲ ଯୋଗାଡ଼ କରିବି ସ୍ୱାମୀ? ତତେ ଆଣି ମୋ ବଂଶ ବୁଡ଼ିଲାରେ, ତତେ ଆଣି ମୋ ବଂଶ ବୁଡ଼ିଲାରେ, এই ক্ষণি উয়াস তেজি যারে, ততে আনি মো বংশ বুড়িলারে। বাপা করিথিলে মন টালি ন পারি তাঙ্ক বচন, হাত ধরিথিলি তুম নহিলাম কিছু কাম। লোক হসা কলু মতে তুহিরে, লোক হসা কলু মতে তুহিরে। বুঝিপারিথিব, বেশ ভাল ভাবে বুঝিপারিথিব। ମୋ ପାଇଁ ସଜ ଫୁଟା ଫୁଲଟେ ଯୋଗାଡ଼ କର, ନଚେତ୍ ତଡ଼ା ଖାଇ ଏଇ ରାଜ୍ୟରୁ ବାହାର କରିଦେବି। ଆପଣ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ସ୍ୱାମୀ? ମୁଁ ଏ ଘର ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବିନି। ହଁ ସ୍ୱାମୀ, ତୁମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ କୁଆଡ଼େ ଯାଇପାରିବିନି ସ୍ୱାମୀ। ତୁମେ ଯାହେଲେ ବି ମୋ ମଥାର ସିନ୍ଦୁର, ଆଉ ତୁମ ଛଡ଼ା ମୋର କିଏ ଅଛି ଯେ? ବରଂ ତୁମେ ଯାହା କହିବ ମୁଁ ପାଳନ କରିବି ସ୍ୱାମୀ। ତୁମ କଥାରେ ମୁଁ ରାଜି ଅଛି ସ୍ୱାମୀ, ମୁଁ ରାଜି ଅଛି। ଠିକ ଅଛି, ଯଥାଶୀଘ୍ର ଯାଇକି ମୋ ପାଇଁ ଗୋଟାଏ ସଜ ଫୁଟା ଫୁଲ ଦରକାର। ଯଥାଶୀଘ୍ର ନେଇ ଯୋଗାଡ଼ କରିକି ଆସ। ହେଲେ ସ୍ୱାମୀ, କିଏ ସେ ତୁମର ମନହରିଣୀ? କୁହନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ। ଏଇ ଦେଖିପାରୁଛ ମହାରାଣୀ ଦେବଯାନୀ, ଗାଁ ମୁଣ୍ଡରେ ଯିଏ ବାସ କରି ରହେ, ତା ନାମଟା ହେଉଛି ଦୀପାଳି। ସେ ହେଉଛି ମୋ ମନହରିଣୀ। ମନନ କ'ଣ କହିଲେ? ତାକୁ ଯଥାଶୀଘ୍ର ନେଇକି ଆସ। କ'ଣ କହିଲେ ସ୍ୱାମୀ? ଦୀପାଳି ଦୀପାଳି ତାଡ଼ିବାଲି ନା ଧନ୍ଦାବାଲି? ଏ ମହାରାଣୀ, ମୁହଁ ସମ୍ଭାଳି କଥାବାର୍ତ୍ତା କର। ସେ ହେଉଛି ମୋର ମନମୋହିନୀ। ହେଲେ ସ୍ୱାମୀ, ଆପଣ ଯାଇ ସେଇ ଦୀପାଳି ସହିତ ଉପଭୋଗ କଲେ ନ ହୁଅନ୍ତା ସ୍ୱାମୀ? ନା, ଅସମ୍ଭବ। ତମକୁ ଯାହା କହିଛି ସେଇଆ କରିବ ତ ଠିକ, ନହେଲେ ଏ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଯଥାଶୀଘ୍ର ତମେ ଯାଇପାର। ସ୍ୱାମୀ, ଆପଣଙ୍କୁ ଅନୁମତି ମାଗି ମୁଁ ଚାଲିଯିବି ସେଇ ଦୀପାଳି ପାଖକୁ। ସ୍ୱାମୀ, ମୁଁ ଆସୁଛି ସ୍ୱାମୀ। ଯାଅ, ମୁଁ ଏଠି ଅପେକ୍ଷାରେ ରହିଲି। सतरे सत मु आज बहुत सुंदर देखा जाउछि ना। रस रसेली
এক জলি রস রসেলি এক জলি রস রসেলি এক জলি মুই তাড়ি বালি বড়ে নাচলি মুটি হাসি তার করে গাইলা মুটি হাসি তার করে গাইলা মুই সেলফি বালি যায় চাহলি মুই তাড়ি বালি যায় চাহলি तारी ठारिनी सामोरी हसा मारी देले गरा खुशी जवानी मुई ताड़ी बाली जाए चाहली मुई सेल्फी बाली बड़े नचली सतरे सतरे ना मुतारी वाली दीपाली देखा बहुत सुंदर अरे हाँ सतरे मो ना जमी दीपाली मु मध्य देखा ठीक सेमती दीप परी हेले किछि समय है मुझे विश्राम करने को हेब ठीक अच्छी जते पीले भी और निशा नहीं आवार
मोर ना जानता और पीला भी लगसी अंता मोर ना के क्यों धरे भी नहीं पारे जानता मोर ना हला बिछलो जे भी धरला वाला बिछली जैसे जे मुझे ताड़ी के लिए गोटे गिलास पीबा के पड़वा ताड़ी वाले दीपाली ताड़ी वाली सब छीना ही जाई जगह दुकान बंद करी करी रापुर पलई दिबा जा कमे खाई ए दीपाली କଣାଇଛି ଏମିତି ବୋକା ରଡ଼ିଲା ପରି ରଡ଼ି ଯାଉଛ ଯେ ଯେତେ ପିଇଲେ ବି ମୁଖେ ନିଶା नहीं आवार ସତରେ ହେଲେ ତୁମେ ପିଇବା ପାଇଁ ଆସିଛ ନା मन तो पैसा पतर किसी नहीं ना ପଇସା ପତ୍ର କିଛି ନାହିଁ मुखे କଣ ଏଠି କଣ କରିବାକୁ ଆସିଛ ताड़ी गोटे गिलास दिया କଣ କହିଲ ଗୋଟିଏ ଗ୍ଲାସ ପୁଣି ହେଲେ ତୁମେ ପାଉଣା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ନା ए ताड़ी वाली କଣ सुंदरी घोरी रे ହଁ ए ताड़ी वाली सुंदरी घोरी रे କହିଯା मोके